कैसे हैं आप? अरे देवर। हाँ। स्कूल से छुट्टी आज तेरी बहुत जल्दी हो गई। मेरी? और? कितनी बजे होया करे? तेरी छुट्टी तो पूरे 2 बजे होती है। 2 बजे? और अभी तो 1 भी नहीं बजा। मेरी 12 बजे होती है छुट्टी। अच्छा। हाँ। तो कोई बात नहीं देवर, अगर स्कूल से छुट्टी तेरी जल्दी हो गई है तो मेरे साथ अंदर महल में चल, क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है और भोजन आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी। भोजन? जी। माणस खाणी, तेरे हाथां का तो पाणी भी नहीं पीऊं मैं। क्यों? के के गंदे गंदे काम करे तू महलां में? मैं? हाँ। मैं क्या करूं? मन्नै नू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरे साथ? हाँ। मेरे साथ कोई नहीं, मेरी गैल तो मेरी बांदी थी। बांदी? हाँ। बांदी ना, आज कोई बांदा था। अरे बांदा नहीं, बांदी थी, बांदी। ना भाभी, किसी मर्द की आवाज आपके महल से आ रही थी, वो भी कोई और था। अरे एक फ्रेंड तो मेरी आ रही है नेपाल से, वो भी थी वहां पे। अच्छा। हाँ। तो इनकी तो लेडीज जैसी आवाज होगी कि इनकी भी मर्द जैसी आवाज है? अरे तुझे सुनने में कुछ दिक्कत है? सुनने में कोई दिक्कत नहीं। कान में तेल डाल तू। तेल। कान की सफाई करवा। मेरी बात सुन। हाँ। मैं बिल्कुल होश और हवास में हूँ। होश हवास में नहीं है। के तो सच सच बता देना, मैं अपने आप पता काढ लूंगा कि कौन था महल में। देख, मैं न्यू कह रही, फालतू बकवास मत करना, मारूंगी कान के नीचे। भाभी। वहां जाके पड़ेगा। भाभी, झूठ बर्दाश्त कोन्या, बता दे। कोई नहीं था। बता दे। कोई नहीं था, तेरा भाई था, आया था। मेरी बात सुन। कह दे अपनी बात। हाँ। भाभी। अरे किस तै तू बतलावै सै? अच्छा। अरे भाभी, ना शर्मावै सै? जा, जा, मैं नहीं घबराती किसी से। घबरा ना, शर्माती नहीं किसी से बात करती। अच्छा। अरे किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै? किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै? तेरा भाई सै रंग महलों में, तेरा भाई सै रंग महलों में, झूठा शोर मचावै सै। अरे किस तै, किस तै, किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै? किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै? भाभी। देवर। भाभी। देख कितना सीधा बोला बोला। ओ देख शर्मा रहा। मुझे तो इसकी नीयत में खोट दिखाई दे रहा है। देख कैसे भाभी की देखो धुंगे मार मार के नाच रहा। हैं, भाभी तू भी कती भिड़बा नहीं है, इसा कसर तू भी नहीं छोड़ रही। अच्छा। हाँ। देख देवर, मेरे साथ कोई भी नहीं था पागल, तू ऐसे ही खुश रहे और मैं भी खुश रहूं ऐसे ही। ओ हो हो हो। है ना? देख लेता हूँ। और तेरी भी बढ़िया सेवा पानी करती रहूंगी। अरे गैर मर्द की, हाँ। गैर मर्द की आ रही थी आवाज। कर ले विक्रम, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। हाँ। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आके खोलूंगा सब राज। दरबारां में कर दूं तेरा हिसाब। ओ दरबारां में कर दूं तेरा हिसाब। तेरे दरबारां में कर दूं तेरा हिसाब। तू करती हंस के गैल में, तू करती हंस की गैल में, तू अपना मेल मिलावै सै। किस तै, किस तै, किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै? अरे किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै? ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। रे भाभी, रे भाभी, रे भाभी, ओ भाभी। भाभी। हाँ। न्यू नाच नाच के बात ने चेंज मत करे तू। क्यों? हाँ, टॉपिक पै आजा जिस बात चल रही। कौन सी टॉपिक, कैसी बात? तेरी गैल महल में कोई आदमी था, आदमी। ये मेरे से पिट के मानेगा आज। मतलब खामखा की बात कर रहा ना तू, कर रहा ना ओली बात। कौन कर रहा ओली बात? जब मैंने कह दी कोई नहीं था मेरे साथ में, तो क्यों पीछे पड़ा है मेरे? जा, सबसे पहले तू अपनी स्कूल की यूनिफॉर्म उतार के आ। यूनिफॉर्म तो मैं तार दूंगा, उरा। इसको चेंज करके आया ना, उरा। फिर फ्रेश फ्रेश हो गया, तो फिर बात करेंगे। ज्यादा स्याणी मत बने, फ्रेश। मन्ने शुरू तै आखिरी तक सब कुछ ए टू जेड देख लिया। अब मेरे सामने स्याणी बनने की कोशिश मत कर तू। अच्छा, तूने सब कुछ देख लिया? बिल्कुल। तुझे यानी कि सारी बात पता चल गई मेरी। हाँ। है ना? हाँ। तो देख, कोई बात नहीं देवर, अगर तुझे पता चल गई, देख, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, है ना? तेरा मेरा किसने बांटा? ठीक है, देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी भी तीसरे इंसान को पता नहीं चलनी चाहिए। अच्छा। ठीक है? तीसरे आदमी को पता नहीं चलनी चाहिए? ना। तीसरे को तो पता है। किसे? जो ये कार्रवाई करके गया है। असने, अरे उसको तो मैं समझा दूंगी, लेकिन तू मेरी बात मान जा। देख, मैं तेरी भाभी लगती हूँ, भाभी। मैं तेरी पी पी, गुरुजी बहुत करते हो तुम सच्ची। ज्यादा कलाकारी आ गई, ये भी हानिकारक होती है। हाँ। नीचे कर करो पी पी। मतलब ये, देख, मैं रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ, भाभी। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है, होती है ना? भाभी माँ जैसी होती है, माँ नहीं। पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी। मम्मी जी, छोटी मम्मी जी। तो मम्मी जी कितने एक पापा जी बनावेगी तू? तन्ने शर्म नहीं आती? अरे म्हारे पुरखां ने, म्हारे पूर्वजां ने जो इज्जत कायम करी है, उसने रे रे माटी करी, तन्ने शर्म नहीं आती? मैं न्यू कह रही, मेरी बात मान जा। राव। इतरावे ना मानू तेरी दाब। इतरावे ना मानू तेरी दाब। मेरे भाई, सुन ले, मेरे भाई आगे देना पड़ेगा जवाब। तार के धर दी सारी शर्म लिहाज। ओए तार के धर दी सारी शर्म लिहाज। रे रे रे, तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फेल से, तू करती झूठे फेल से। और कड़वे त्योर लखावे से। किस ते? क्या? किस ते? किस ते तू बतलावे से? अरे भाभी ना शर्मावे से। रे रे, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। हाँ, गुरुजी, अब आ जाओ पी पी करके। हेलो। ना माने, ना माने। देख, देख, देख। देख, ना माने। रे भाभी। भाई मुकेश, अरे मान गए बेंजू, अरे मान गए हंसराज कवि गुरु, मान गए। कंट्रोल, कंट्रोल, मजनू भाई। ना माने। ना माने। सुनियो, उरे, उरे म्हारा खानदान की इज्जत लुट गई है ना, नाचण वालों, देख लो। शर्म नहीं आ रही? शर्म? यो के दूध सो बिलो रही थी? ये पागल, मैं तुझे सिखा रही थी। मैं देख पागल, घर में ऐसे रहते हंसी खुशी। तू मन्ने न्यू सिखा रही थी कि घर को सत्यानाश है, जब न्यू नाच्या करिए। देख कितना बोल रहा, इतनी छोटी सी उम्र में कितनी टेंशन ले रहा है। भाभी सुन। ये टेंशन ले लेके ऐसा सूखा हो रहा है। टेंशन लेने की बात है, बात को ओरे धोरे नूरे परे मत करे, टॉपिक पै आ जा। देख, मैं तेरे से अभी भी कह रही हूँ पागल, ये घर की बात है, घर में रहने दे, बाहर उजागर मत ना करे। तू फैला फायदे में रहेगा। अच्छा। हाँ। ना भाभी, यो तेरी काली करतूत मैं भाई तै बताऊंगा जाके। मतलब मानेगा नहीं मेरी बात? देख ले ताई, ना मानना मेरी बात। तू कह के देखिए, शायद तेरी मान ले। ताई, तू बता, या बात मानण की? कोन्या ना मानण की? हाथ ला के बता दे एक बार। हाँ। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, तो शायद तुझे पता नहीं देवर कि इस औरत के कितने रूप होते हैं। ओहो, रूप। मैं तुझे अपना दूसरा रूप भी दिखा दूंगी। अभी तो तूने मेरा एक ही रूप देखा है। भाभी, ये अच्छी बात कोन्या तेरी। कि मैं कह रही हूँ फालतू मत ना बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। वाह। आहा। ना माने? ना माने जी यार। नींबू सा? यस। तो निचोड़ दे नींबू सा, सुनियो, निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। अर नींबू में रस की गारंटी नहीं, लेकिन बीज जरूर पावेगा। मतलब मानेगा नहीं? नहीं मानू। नहीं मानेगा? भाई तै बताऊंगा जाके। नहीं मानेगा? ना मानू। नहीं मानेगा? ना मानू। नहीं मानेगा? थप्पड़। थप्पड़, यो ले लात, और ये ले घुस्सा। भाभी। अब मानेगा, नहीं मानेगा? तन्ने मेरे थप्पड़ मारा? यस। मन्ने छोटे से नै छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से नै छोड़ के बापू मर गया था, हाय हाय। लेकिन इतना दुख मन्ने उस दिन ना होया, लेकिन आज होया। भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा। अच्छा। हाय हाय, क्या बात। तो देवर, थप्पड़ क्या, अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, तो हो सकता है शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। हे रै गधे गऊ का, अरे गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद नै कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। ओ, अमित चौधरी कर दे सही निचोड़। रै छम्मा गुरु की टहल में। अच्छा। रै छम्मा गुरु की टहल में। फिर कुछ भी नहीं सुहावे सै। क्या? अरे किस तै तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै, किस तै तू बतलावे सै? अरे भाभी ना शर्मा, ओ, किस तै तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। भाभी। जी। तन्ने मेरे थप्पड़ मारा। थप्पड़? तेरी सारी बात तो भाई तै बताऊंगा और मेरे थप्पड़ का बदला लूंगा मैं, चाल। अच्छा। हाँ। तो देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा, तेरे भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा। आजा। तेरी आंखों में आंसू। भाई। माँ पानमदे को वचन दिए थे कि मैं तेरी आंखों में आंसू कभी नहीं देखूंगा। माँ के जाए बीर लाडले, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के मतना रोवे, तेरे कर दूंगा मन का चाया। अरे भाई, अरे लाड चाव माटी में मिल गई, इब के पुचकारे सै। अरे भाई भरथरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। पिंगला? हाँ। नहीं, नहीं, पिंगला तुझे कभी थप्पड़ नहीं मार सकती। तू उसका देवर है, वो तुझे बेटे से बढ़ के प्यार करती है। प्यार? हाँ। लाड करे मेरे? रे भाई, लाड करणे तो मेरे मर गए। नहीं विक्रम, मुझे विश्वास नहीं होता कि पिंगला ने तेरे थप्पड़ मारा। अरे भाई, पिंगला भाभी मारण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा तो मेरी आबरू तारण आई, मेरा लोग चुगरदे फिर गए। रे भाई, मेरे तो लाड करणिया मर गए। मेरी सौगंध खाणा कि पिंगला ने तेरे थप्पड़ मारा? भाई, तेरी सौगंध, पिंगला भाभी ने मेरे थप्पड़ मारा। अगर तेरे थप्पड़ मारा तो तू देख, भरे दरबार के बीच बुला के पिंगला की रे रे माटी कर दूंगा, सबक सिखा दूंगा। भरे दरबार में बुला लूं? बिल्कुल भाई। पिंगला राणी हाजिर हो। बच्चे भगवान का रूप होते हैं। और पिंगला, मेरा भाई तो मेरे कालजे की कोर है। तूने मेरे भाई के थप्पड़ मारा, ये तूने अच्छा नहीं करा। हे पिंगला, ऐसी कौन सी खता कर दी मेरे भाई ने, तूने मेरे भाई के थप्पड़ क्यों मारा? रोने लगी। पिंगला, रोने से काम नहीं चलेगा। ये बता, मेरे भाई कै थप्पड़ मारा या नहीं मारा? हैं? साफ बोल। महाराज। हाँ। थप्पड़? वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख। अरे, तेरे बाल बिखरे हुए हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरे कपड़े अस्त व्यस्त है। हाँ। पिंगला रानी, ये तेरी हालत कैसे हुई? कैसे? हाँ। बताऊं महाराज? हाँ। बताऊं? बतावेगी या? हाँ। भाई, बताऊं तो मैं गा। तू बता। बताऊं? हाँ। कि शेरां के खाड़े में आज मन्नै करता श्यार खिलारी देख्या, और म्हारी रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। यानी कि इसके साथ में? इसके साथ में भाई। कोई गैर पुरुष? हाँ। पिंगला। क्या करती है? आ करने से काम नहीं चलेगा। महाराज। मेरा भाई विक्रम कभी झूठ नहीं बोलता। मेरा यार। कौन है वो? मेरा यार, मतलब आपको यकीन हो गया? कौन है वो? आपको विश्वास हो गया? बिल्कुल हो गया, मेरा भाई कभी झूठ नहीं बोलता। अच्छा। हाँ। तो ठीक है महाराज, हाँ, है मेरा यार। तो एक काम कर पिंगला, उसका नाम बता दे, या तो वो रहेगा या हम रहेंगे। तो सुन महाराज, कान के पर्दे खोल ले। खुल गए। छाती पे हाथ धर ले। धर लिया। तो सुन महाराज, मेरा यार कौन है? कौन है? मेरा यार और कोई नहीं है महाराज, ये तेरा भाई विक्रम है। आ निकली तेरी भी आ। अरे, ये तो वही काम हो गया, तन्ने इस पे इल्जाम लगा, इन्ने तेरे पे इल्जाम लगा, अदले का बदला उतर गया। मैं समझ गया, तुम्हारी कोई लड़ाई नहीं है। भाई, ये मजाक नहीं है। ये भी मजाक नहीं है महाराज, सच्चाई है। लेकिन पिंगला। क्या? विश्वकर्मा ते घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। दुनिया में देवर भाभी सबके लड़े है, पर थारी वा लड़ाई कोन्या। अरे महाराज, छोटी मोटी लड़ाई होती तो मैं माफ कर देती महाराज, लेकिन इसकी गलती नहीं, इसका तो गलता है गलता, माफ नहीं करूं। तेरा कहने का मतलब है, ये जो तेरे कपड़े अस्त व्यस्त है, बाल बिखरे पड़े, ये मेरे भाई ने करे हैं? इसने करे हैं। भाई। गलत बात। मैं नू कह रही हूँ, मेरा फैसला कर। मैं नहीं मानता। मुझे फैसला चाहिए, फैसला। मुझे इंसाफ चाहिए, इंसाफ। अरे नहीं तो ना करूं तो? मैं मरूंगी, मैं मरूंगी। आहा। या कौन सी बात, फैसला करो ना तो मरेगी। मैं मरूंगी। पिंगला। हाँ। तुम घर जाओ, हो गया फैसला। यो तेरा देवर, तू इसकी भाभी, मजाक चाल्या करे, कोई बात नहीं। हाँ, ना, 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 सुन, सुन, मेरा फैसला कर, नहीं तो आज मैं यहीं मरूंगी, यहीं। ना, ना, ना। इधर जोड़। भाई देख, बात कोई है। पिंगला रानी, रोवे मत। मेरी पिंगला रानी, ए क्यों रो रो रुदन मचावे से? क्यों? तो सुन महाराज, हो तेरा विक्रम से बदमाश। ना, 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 ना। हो तेरा विक्रम से बदमाश। हो तेरा विक्रम से बदमाश, यो मन्ने सतावे से। हो पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश, यो मन्ने सतावे से। हो पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। कोई बात ना। कोई बात नहीं महाराज। क्या करा इसने? क्या करा? अच्छा, इसमें, अच्छा। भाभी कै खाज हो रही दिखे। ओए, खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ। ओहो, देखिए। लेकिन तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। देख देवर भाभी लड़ा करे, म्हारी उसी लड़ाई ना सै। विक्रम देवर तेरे बेटे जैसा। अच्छा। के तू इसकी माई ना सै। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। राणी, तू मेरी पत्नी है, इसकी तो धर्म की माँ लगती है, तेरा देवर है। ना महाराज, यो मन्ने भाभी नहीं मानता महाराज, ये तो मन्ने लुगाई माने। ना, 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 ना। ना महाराज। ऐसे बोल बोल के, ऐसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे सै। बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे सै। तेरा विक्रम सै बदमाश। विक्रम सै बदमाश। तेरा विक्रम सै बदमाश, ये मन्ने सतावे सै। ए पिंगला राणी, रो रो रण मचावे सै। पिंगला राणी, रो रो रण मचावे सै। माफ कर दे, तेरा देवर है, तू भाभी है, तू बड़ी है, ये छोटा है, माफ कर दे। ए, माफ कर दे। दो चार और बुला ले। न्यू कह रहा माफ कर दे, छोटा है। अरे सांप का बच्चा के छोटा के बड़ा, जहर दो बराबर हो। विक्रम, जब तेरी भाभी को गुस्सा आ जाता है, मेरे काबू तै बाहर हो जाती है। अच्छा। हाँ, हो सकता है कि तेरे पे गलती ना हुई हो। ना हुई भाई, बिल्कुल ना हुई। और इसको लगता हो कि तेरे से गलती हो गई है। इस पे ही हुई है गलती। कोई बात नहीं, तू इसके पास जा, इसके पैरों में धोक ले, ओहो हो हो। प्रणाम कर। ना, कदे भी ना। Our new कहना कि भाभी, मेरे से गलती हो गई, मुझे माफ कर दे। ए भाई, कैसी बात करते हो आप? इसका गरम सुभाव है, एक बार माफी मांग के इसको ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। ओ भाई। हाँ। तेरी लुगाई अपनी ना आप ठंडी कर, मेरे बस की कोनी। अरे पागल, मैं न्यू कह रहा हूँ, माफी मांग ले, छोटों को माफी। तो मन्ने किमे गलती करी कोना मेरा जखोई। मेरे भाई ना तू? भाई तो हूँ। फिर मैं कह रहा हूँ। चल मैं झूठू जाऊँ एक बार। एक बार देख मना, न्यू कह भाभी गलती होगी, मैं आऊं थोड़ी देर में, जा। भाभी, पिंगला भाभी, भाभी। ओए! Don't touch me, my तन बदन। ओहो, not compromise in सपोड़ा ही सपोड़ा। What is this? क्या सपोड़ा? सपोड़ा, लांबा लांबा एक एक बिलांद का सपोड़ा। तुझे शर्म नहीं आ रही? अपनी भाभी से इस तरीके की बात कर रहा, बात, बदतमीज। मेरी बात सुन तू। तू न्यू बता, मन्ने तने सच में ही किमे कर दिया मन्ने तेरी गैल? सच में देख कितना सीधा, कितना भोला बन रहा। देख ले जी इसकी शक्ल, देखो इसकी शक्ल, कितना सीधा, कितना भोला। अरे मैं न्यू कह रही हूँ, शर्म कर ले शर्म। तूने अपनी भाभी माँ की गैल कितनी गंदी गंदी हरकत करी। अरे, अरे असली रूप में आ जा, इब कोन्या सुनता भरथरी। अरे तू आजा तू असली रूप में। अच्छा, थोड़ी देर पहले कहवे थी ना कि औरत के कई रूप होया करे, अब देख भी लिया। पाप करे और डरती कोन्या। पाप करे और डरती कोन्या। ओ क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं, दिखे जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। अरे झूठ की गाड़ी पार तिरे, हाँ। अरे सत की गाड़ी पार तिरे, ना झूठ के बेड़े चल्या करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। मेरे भाई या भाभी, मेरे भाई या भाभी। झूठा दोष लगावे सै। मेरे भाई पे क्यों झूठा दोष लगावे सै? तेरा भाई बोले झूठ। भाई मैं ना बोलूं झूठ। तेरा भाई बोले झूठ, यू तने भळोवे सै। पिंगला राणी, घोर रुदन मचावे सै। पिंगला राणी, घोर रुदन मचावे सै। क्या चाहती है तू? मुझे फैसला चाहिए, मैं इंसाफ चाहती हूँ, इंसाफ। कर दूं इंसाफ? करिए महाराज। एक मिनट रुक जा। विक्रम, मैं तेरा क्या लगता हूँ, पूरी सभा को बता। आप मेरे बड़े भाई। भाई का मतलब क्या होता है? बड़े भाई बाप समान। बाप का मतलब क्या होता है? बाप भगवान बराबर। यानी कि मैं तेरा भगवान। बिल्कुल भगवान। रुक जा। पिंगला, तेरा क्या लगता हूँ मैं? पति। पति। पति का मतलब क्या होता है? पति परमेश्वर। यानी कि तेरा भी भगवान परमेश्वर हो गया, दोनों का भगवान हो गया मैं। बिल्कुल। हाँ। विक्रम। हाँ भाई। मेरी सौगंध खा के बता के तू चरित्रहीन नहीं है। भाई, तेरे सिर की सौगंध, मैं बिल्कुल चरित्रहीन नहीं हूँ। ताली बजानी पड़ेगी, सच्ची बात है। देख पिंगला, मेरे भाई ने मेरी कसम खा के कहा कि ये चरित्रहीन नहीं है, तू इस पे झूठा इल्जाम लगा रही है। तेरा भी तो मैं भगवान लगता हूँ, क्या तू मेरी कसम खा के कहेगी कि तू सच्ची है, मेरा भाई झूठा है? हाँ, आजा। हो गया फैसला, ले जाओ घर। ना खा। तेरी कसम, तेरी कसम महाराज। ओहो भाई, ओ तू तो मरा ही मरा गो भाई। हो। हो, हो, हा। ना तो मैं तेरा धणी। अच्छा। ना मैं तेरा भाई। आहा। मैं तो राजा बन के फैसला करूंगा अब। हाँ, ना और बन ले। तुम तो मारोगे मन्ने। विक्रम, तू छोटा है। हाँ भाई। पहले तू बता। हाँ भाई। तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो या गवाह हो तो पेश कर। भाई, सबूत मैं जीता जागता खड़्या यार। कोई तेरे से अलग गवाह। कोई गवाह, चश्मदीद गवाह। गवाह मेरा परमात्मा, मैं खुद। परमात्मा गवाही देने थोड़ी आएगा। कोई इंसान ना। नहीं है। ऐसा कोई नहीं। पीछे हट जा। पिंगला। जी। तूने मेरे भाई के ऊपर चरित्रहीनता का दोष लगाया है, क्या तेरे पास कोई सबूत या गवाह है? है महाराज। बता, कौन है? आप एक बार बोलिए तो सही महाराज। बोल दिया। मैं तो सबूत और गवाह की लैन लगा दूंगी, लैन। कोई चश्मदीद गवाह पेश किया जाए। है महाराज। बता। मेरे साथ उस टाइम, उस वक्त मेरी बांदी थी। पिंगला की बांदी हाजिर हो। महाराज की जय हो। अब जय जू तो हुआ ली म्हारी ते। ईब तो तू न्यू बता। जी। मेरे भाई पे इल्जाम लगाया कि इसने अपनी भाभी के साथ बदतमीजी करी है। देख, तन्ने लागे भगवान की सूं और जोनी की भी सूं। सच बोलिए। जी महाराज, ये सच है। सच है? जी। इसने बदतमीजी करी है? हाँ। हो जा तैयार तू भी। ओहो हो हो हो। करी। सच है? जी महाराज, ये बिल्कुल सच है। विक्रम। तू कित थी उस टाइम पे? मैं तो बेड के नीचे थी। ओहो। हाँ। इतनी भार है भैंस, बेड के नीचे। इतनी लंबी तगड़ी बेड। हाँ, बेड ऊंचा उठा रखा है, इसलिए मैं बड़ सकूँ नीचे। पक्की बात है, यही था? हाँ, पक्की यही था। ठीक है, जा सकती हो। जी। विक्रम। हो गया विश्वास? मेरे विश्वास हो गया कि तू गलत है। भाई, झूठ बोल रही है। पक्की बात है? हाँ। रानी पिंगला। जी। अगर मैं तेरी बांदी की गवाही को सच्ची मान के अपने भाई को सजा दूं, तो ये लोग न्यू कहेंगे, राजा भरतरी कैसा आदमी है, तू कैसा मर्द है, औरतों की बातों में आके भाई को सजा दे दी। अरे कोई मर्द गवाह दे, तब मानूंगा। अच्छा। हाँ। तो महाराज, मर्द भी है, लाला नगर सेठ, उससे पूछिए महाराज, उसको सारी बात पता है। लाला नगर सेठ बाणिया हाजिर हो। महाराज की जय हो। नगर सेठ। जी महाराज। मेरी पत्नी ने मेरे भाई के ऊपर चरित्रहीनता का दोष लगाया है। हे महाराज। हाँ। सच। इसके तो इतने बड़े बड़े कारनामे हैं। हैं? मुझे कहते हुए पहले डर लग रहा था कि आप राजा हैं, ना कहीं आप मुझे सजा ना दे दें। देख। हाँ। बड़वाले हनुमान जी पे प्रोग्राम हो रहा है। हाँ। तन्ने कसम लागे, जो बोलेगा सच बोलिए, झूठ ना बोलिए। महाराज, सच ही बोलूंगा। बता। सबसे बड़ा ऐब के शराब पीता है। हैं? मेरे लड़के के साथ ये घर में जबरदस्ती आया, मेरे लड़के की घरवाली के साथ इसने गलत संबंध बनाने की कोशिश करी महाराज। ओ हो हो हो। पहली बात, ये शराब पीता है। हाँ। भाई, मन्ने झिलेगी शराब देखी। अरे! मेरे कुर्तो तो झिले कोन्या, शराब झिल जाएगी। महाराज, ये सब कुछ झेल रहा है आजकल। जब ही ऐसा हो रहा है महाराज, इसके गुर्दे गल लिए महाराज। अच्छा। हाँ। और तेरे लड़के की पत्नी के साथ भी ये बदतमीजी करता है? जी महाराज। अरे पाडा। अरे महाराज, झूठ। विक्रम, ये सच्चाई है कि तूने जो अपनी भाभी के साथ ये गलत कर्म करे हैं ना, अरे तुझे इतना तो शर्म आनी चाहिए थी, भाभी माँ के समान होती है, मुंह पे मामा, माँ और माँ और पीछे। एक मिनट, बोल, बोल, सफाई में क्या बोलेगा, बोल। मैं क्या बोलूं भाई? हाँ। सब झूठ में बिक रहे हैं। इसका मतलब तू दोषी है? मैं सच्चा हूँ। क्यूकर सच्चा है? ये झूठे हैं। ये बांदी भी झूठी, सब। यो भी झूठी, मेरी रानी पिंगला भी झूठी। यो नगर सेठ तो बीड़िया का मंडल में झूठ बोलते हैं यो तो। ना, ना, ना। अगर ये झूठा हो सकता है, लेकिन ये बांदी, मेरी रानी पिंगला, ये सब झूठे नहीं हो सकते। हाँ। देख, सब झूठे नहीं, ये झूठा महाराज। बेहुदी बात नहीं होया भाई, करती। तन्ने लागे वो कर ले, मैं सच्चा हूँ। अच्छा। इसने धक्का देके बाहर काढ महाराज। काढ दो महाराज, काढ। ऐसे नहीं निकाला जाएगा धक्का दे के बाहर, ये छोटा भाई है मेरा। तो मैं पत्नी हूँ महाराज। तो ठीक है। आपकी पत्नी के साथ भी कितना गंदा गंदा बर्ताव किया। अरे ठीक है, रुक जा शाणी, रुक जा। हाँ। तू आराम ते बैठ। ठीक है। बैठ, बैठ, आराम ते बैठ तू। फैसला करिए मेरा। तू ठंडी हो पहले। मैं नहीं होती ठंडी, हाँ, अरे, बार बार ठंडी कर। इधर आ। भाई। अरे, तेरे गुरुओं ने तेरे को यही संस्कार दिए, मेरे भी संस्कारों को लज्जित कर दिया। मित्र की नारी, गुरु की नारी, भाई की नारी, इनका दर्जा माँ से भी ऊपर होता है। भाई, मन्ने ये बात भली भांति पता है। लेकिन अब साबित हो गया, तू गलत है, तू गलत है और तू गलत है। भाई। छोरे। बहुत अच्छे। हाँ। भाई, तू राजा है, तेरे को पता होना चाहिए कि सबूत और गवाह खरीदे भी जा सकते हैं। अरे, तू भी तो खरीद सकता था। भाई, मैं सच्चा था। ना, तू गलत है, भाई, तू गलत है। मेरे गैल गलत बन गई। ना, गलत है तू। अरे उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी, उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी। वा ते भाभी जी करगी चाला। कुणसी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के यो पाल्या। ओ कुणसी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के यो पाल्या। मैं झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। बोलण जोगा, अरे नीच, बोलण जोगा छोड्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। बोलण जोगा छोड्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। और सुन, क्या करेगा? सजा मौत की, अगर इससे भी बड़ी कोई सजा होती तो मैं तेरे को देता। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में नाश करावे सै। अरे पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। अरे पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। सजा मौत की, भरतरी आज सुणावै सै। अरे तिरिया के चक्कर में क्यों नाश करावै सै भाई? नाश कोन्या। अरे कदे अमृत समझा करता, आज जहर दिखाई दे। आज तू माँ का जाया भाई कोन्या, मन्नै गैर दिखाई दे, गैर। गैर, जहर, जहर मैं हूँ। हाँ। अमृत तो वा लाग रही होगी तन्नै। वा सै अमृत। तो एक काम करो, करके चलू करके पी जाऊं ना, तू भी अमर हो जाओ। सजा मौत की। मौत। हाँ। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो मान न बांका हो सकता, हाँ, मान न बांका हो सकता, वो जिसका रक्षक है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। ओ मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। सुन, मार दे। आज भगवान भी तेरे को नहीं बचाएगा। मैं तेरे को जल्लादों को सौंप रहा हूं, और आज मुझे ये भी दुख नहीं कि तू मेरा सगा माँ जाया भाई है। भाई, तेरे पट्टी बंध रही है उसकी। पट्टी खुल गई। मैं तुझे भगत समझा करता, बुगला भगत आशिकी करता, शादी का टाला सै। अच्छा। एक औरत के बिना जती की परीक्षा कौन लेने वाला सै? या तो बात तेरी मान गया मैं। हाँ। मैं जा रहा हूँ, जल्लादों को तूने सौंप दिया। दे दिया। लेकिन जाते जाते मेरी एक बात याद राखिए। के? कि आज का बोल्या याद राखिए विक्रम भाई का। रे आज का बोल्या याद राखिए विक्रम भाई का, और दुनिया में तो खो देगा तन्नै बहम लुगाई का। कुछ नहीं होगा। अच्छा। हाँ। फिर एक काम और कर दे। के? अरे जल्लादों को मत सौंपे, अरे जल्लादों को मत सौंपे, अपने हाथां ते मार मन्नै। कैलाशचंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तन्नै। कैलाशचंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तन्नै। ये तो तीन दुनी ते खो दे सै तिरिया। नहीं भाई, तीन दुनी ते खो दे लुगाई। सुन ले। हाँ। अरे तीन दुनी ते ये खो दे लुगाई, होना चाहिए विचार तन्नै। भाई कोन्या। अच्छा। भाई कोन्या, तू दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्नै। भाई कोन्या, दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्नै। अमित चौधरी। रागनी अच्छी लगे तो एक बार ताली तो बजाओ मेरे लिए। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे सै। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे सै। तेरे तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, तिरिया के चक्कर में नाश करावे सै। हो। अरे पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। हाँ जी, जी कहिए पिया जी। मैं दरबारों में बैठा था। अच्छा। अचानक मेरे सामने यमराज आ गया। ओहो। यमराज कहता है कि भरतरी, तेरी उम्र खत्म, मैं तेरे को लेने आया हूं। मैंने यमराज के हाथ जोड़े और कहा कि मैं मेरी रानी पिंगला के अंतिम दर्शन करके आना चाहता हूं। मैं तेरे दर्शन करने के लिए आया हूं। रानी पिंगला, आखिरी बार मुझे देख ले, आखिरी बार देख ले। आप कैसी बातें कर रहे हो महाराज? आपको कुछ हो गया महाराज तो मेरा क्या होगा महाराज? तेरा? हाँ। तन्नै डाटणिया तो घणा ही है। महाराज। मेरा देख, मेरा क्या होगा? मैं आपको कुछ नहीं होने दूंगी महाराज। अगर मुझे कुछ नहीं होने देगी तो एक काम कर। क्या? मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया। हाँ, बिल्कुल। ला, वो अमर फल मुझे दे दे, मैं खा लूंगा, यमराज उल्टा चला जाएगा। अरे महाराज, वो अमर फल तो मैंने खा लिया। ना, ना, ना खाया। सच में महाराज? नहीं खाया। अपनी कसम महाराज। अगर तूने खा लिया। खा लिया, अब तो मेरे पेट के अंदर है वो। क्या तुझे पता है दुनिया में एक ही अमर फल है? हाँ। ना आया ना आवे। नहीं आएगा अब दोबारा। तूने खा लिया? बिल्कुल। तो ले, एक अमर फल और खा ले। हैं? महाराज, ये तो कोई दूसरा, ये कोई नकली है महाराज। तेरा भेद खुल गया। कैसा भेद? अपने मुंह से साफ साफ कह दे, मैं तेरे मुंह से सुनना चाहता हूँ। क्या? हे किसको दिया? अमर फल राणी, हाँ। तू साची साच बता दे। साची साच। हाँ। तो सुनिए महाराज, पेट पाड़ के कैसे काटूं? हो साजन मने बता दे, पेट पाड़ के कैसे काटूं? हो साजन मने बता दे। किसको दिया अमर फल राणी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं? साजन मने बता दे, पेट पाड़ के कैसे काटूं? साजन मने बता दे। अगर अमर फल खा लेती तो मेरे हाथ में कैसे आया? महाराज, मुझे नहीं पता, मैंने सच में खा लिया महाराज, ये तो कोई नकली है। नकली नहीं। नकली है महाराज। ये वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। देख कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मने। किसते जोड़ी यारी तन्ने? यारी? कौन तेरा है यार, बता दे। कोई नहीं महाराज, कोई नहीं, आप मेरे पे शक मत करो महाराज। याद कर ले, कभी अमर फल किसी को दिया हो। आप कैसी बात कर रहे हो महाराज? मैं तो आपकी पत्नी हूँ, मैं तो किसी के और के बारे में सोचती भी नहीं। दूर हट। है किसको दिया अमर फल तन्ने, कह दे साची साच मने। मैं ते पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मने। पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मने। देख लो, पतिव्रता ऐसी होवे। ये खसम ने मार के आग में बैठ के सती हो जा। अरे झूठी, तेरा भेद खुल गया। कैसा भेद महाराज? जिसको तूने अमर कराना चाहा, तेरा यार कोतवाल, वो पकड़ा गया। कौन मेरा यार महाराज? आप कैसी बातें कर रहे हो महाराज? मेरा कोई यार नहीं है। नहीं है? नहीं है महाराज। इधर आ, हरामजादे, खड़ा हो, हट। दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, हे रे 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 रे, हे रे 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 रे, हे रे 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 रे, हाय। कोतवाल ने दिया भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। हो। हो। आ, आ, आ। रानी पिंगला, भलाई का जमाना कोन्या। महाराज, कैसी बात कर रहे हो आप? मैंने तेरे को अमर कराना चाह्या और तूने इस नीच कोतवाल को अमर कराना चाह्या। महाराज। और ये तेरे से नहीं, ये एक वेश्या से प्यार करता है, इसने उसको अमर कराना चाह्या। महाराज। हैं? महाराज। क्या के महाराज? महाराज तो तू समझ फद्दू महाराज है। रानी तेरे कने। ना जी, ना जी। फिर? आपकी है रानी तो। इस कोतवाल को मैं सजाए मौत का हुक्म देता हूँ। महाराज, रुको तो सही। एक मिनट महाराज, ये कौन है? तू कौन है? आप कौन हो भाई साहब? हैं? आप कौन हो? मैं नहीं जानती आपको। 10 साल से दोस्ती है, आज भाई साहब। एक मिनट, इधर आ। हाँ। एक बात बता, जब मैंने तुझे मना किया था कि जब तक मैं तुझे महल के अंदर ना बुलाऊं, हाँ। तो तू आइए मत, तो बिना बुलाए क्यों आया? महाराज ने जल्लाद भेज के मैं बहुत पिटवाया। अच्छा। और तेरे मेरे बीच की जितनी बात थी, हाँ। मैंने सारी बता दी। ओ, मतलब जो तेरे मेरे बीच की बात थी वो तन्ने महाराज को बता दी? हाँ, तेरे मेरे बीच की प्यार की जो बात थी ना, हाँ। सारी बता दी। अरे तूने यो के कर दिया, तूने तो मेरा भांडा फोड़ दिया सारा। मेरी जान बचा। अब कुछ नहीं होगा। ना, ना, ना। अरे उसे वो तन्ने मारेगा। महाराज तेरे ते बहुत प्यार करे, तू मेरी जान बचा सकती है। अरे सब भूल जाएगा प्यार यारी, बड़ा जिद्दी है। बिना खोट मरवाया राणी, बिना खोट मरवाया राणी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में, तन्ने जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। इब राजा ने मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। इतने दिलाई मौज लूट, अभी बन गया तू हत्यारा। इतने दिलाई मौज लूट, ए, बन गया तू हत्यारा। महारानी, एक काम कर दो। क्या? जैसे आपने अपने देवर विक्रम को मरवाया ना, अच्छा। ऐसे मेरी जान बचा दो। तेरी जान? हाँ। अब नहीं बचा सकती मैं, अब तो मुझे भारी हो रही है अपनी जान भी बचानी। है तिरिया चरित्र रच के राणी, तिरिया चरित्र रच के राणी, तू मेरी जान बचा दे। किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। प्रेमी सज्जनों, राजा भरतरी ने कोतवाल को सजाए मौत का हुक्म दे दिया। अब दरबार में दोनों खड़े, राजा भरतरी और पिंगला। पिंगला को पता तो चल गया कि तेरा भेद खुल गया। दोनों के क्या सवाल जवाब है, सुनिए। पिंगला, तूने मेरे साथ अच्छा नहीं करा। महाराज। हाँ। मुझे माफ कर दीजिए महाराज, आज मैं अपनी नजरों से गिर गई महाराज, मेरे से बहुत बड़ी भूल हो गई महाराज, जो मैंने आपको धोखा दिया और मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज। लेकिन तेरी सजा की, तेरी इस गलती की वही सजा है जो सजा मेरे भाई विक्रम की हुई थी, सजाए मौत। महाराज, माफ कर दीजिए महाराज, मैं आपकी पत्नी हूँ महाराज। वो मेरा भाई था। आपने मेरे एक मिनट भाई, भाई पेप्सी वाले, हेलो, एक मिनट, एक मिनट, थोड़ी देर, 5 मिनट रुक जा, इधर आ जा, फिर भंडारा अपने आप करेंगे, चिंता ना करें। रानी पिंगला, मेरे भाई ने तेरे से माफी मांगी, लेकिन तूने उसको माफ नहीं किया। भाई पेप्सी वाले, 2 मिनट रुक जाओ, पहलवान, हेलो, 2 मिनट रुक जा यार, हद कर दी यार, के सारे प्यासे मरेंगे, रुक जा 2 मिनट। उस बच्चे ने तेरे से माफी मांगी, लेकिन तूने उस बच्चे को माफ नहीं किया। अब सजाए मौत का हुक्म उसको दिलाया, तो आज तेरे लिए भी सजाए मौत का हुक्म है। महाराज, गलती हो गई महाराज। गलती नहीं, अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण मन्ने विक्रम को मरवाया। पकड़ लई मेरी, पकड़ लई चोरी, उसने नहीं फूटी आँख सुहाया। पकड़ लई चोरी, उसने नहीं फूटी आँख सुहाया। हे परमेश्वर ने भली करी, तन्ने नहीं अमर फल खाया। दिख बोला भी ना जा साजन, मेरा जी मरने ने आया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। क्या चाहती है? महाराज। हाँ। आज मैं अपनी नजरों से गिर गई महाराज। गिरना ही था। अब मैं जीना नहीं चाहती महाराज, आप मुझे मार दीजिए। मार दूं? हाँ महाराज। तो ठीक है, रानी पिंगला को सजाए मौत। नहीं महाराज। क्या हुआ? महाराज नहीं, मैं तो मजाक कर रही थी महाराज। मरने से सबको डर लगता है। रानी पिंगला, जैसा तूने किया, उसकी सजा तो यही है। नहीं महाराज, मुझे माफ कर दीजिए। मैं आपके साथ में जीना चाहती हूँ महाराज। जो औरत भाई पे भाई मरवा दे, क्या उसको आप माफ कर दोगे? बताओ, हे मेरी माता बहनों, ऐसी औरत को माफ कर दूं क्या? बताओ। सारे नाटै हैं। महाराज। हाँ। आखिरी गलती महाराज। एक मेरी ताई कह रही है, कोई ना, माफ कर दे, बेचारी है। अरे ताई, माफ तो कर दूं, चल ठीक है, कर दूंगा, पर इस पे वो काम करवा दे जो मैं चाहता हूं। अगर आप भी उसी काम को चाहते हो, केवल हाथ उठा के बताना। सुनिए, हम तेरी जान बख्शीश करें, हम तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई ते मन्नै मिला दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है महाराज? तो मेरा हुक्म भी उल्टा नहीं आया करता। जाइए। मैं तो पाटों के बीच फंसी, तू हो मेरी जान बचा ले। दो पाटों के बीच फंसी तू, मेरी जान बचा ले। सज्जनों, रानी पिंगला को भी सजाए मौत का हुक्म दे दिया। अब राजा भर्तरी इतना टूट गया कि खुद की गर्दन काटने लगा। एकदम से गुरु गोरखनाथ आगे। बोलो गुरु गोरखनाथ महाराज की। और गुरु गोरखनाथ आके कहते कि भर्तरी, मरने की जरूरत नहीं है, तेरा भाई मरा नहीं है, तेरा भाई जिंदा है और मेरे पास है। दोनों भाई मिलते हैं, क्या कहानी बनी, चलिए। अरे मेरे भाई। हेलो। विक्रम। भाई। अरे तू तो मर गया था। मैं सब नै मार के मरूंगा। विक्रम। हाँ भाई। तेरा बड़ा भाई हूँ। हाँ। गलती होगी मेरे से। माफ कर दो। माफ कर दे। कर दिया माफ भाई, जब तो तू भी रांड का चक्कर में फंस रहो तो। हाँ। तेरा भरम खुल गया, लेकिन मेरी एक बात ध्यान रखिए। हाँ। कि बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले, काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ए दूध पिया ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बै गंग नवा ले। और ये तिरिया, ये लुगाई अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। ताली बजानी पड़ेगी इस बात पे। मेरा भेद तो खुल गया, भरम भी टूट गया, लेकिन आज मैं अपनी नजरों में गिर गया। कोई जरूरत नहीं भाई। माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। इब एक काम कर ले। हाँ भाई। राजपाट की ताली ले ले, आज के बाद तू राजा। मैं? हाँ। कर ले भाई, चार पाँच एक साल और कर ले। सज्जनों, जिस दिन से विक्रमाजीत राजा बना, उसी दिन से हमारे सालों की गणना शुरू हुई। आज इन नौजवानों से पूछा जाए, कौन सा साल चल रहा है? 2024। 24। लेकिन सुनो, हो अंग्रेजों के गुलाम, 2024 नहीं, अगर हिंदू हो तो हिंदू विक्रमी सम्मत उठा के देखना, हम तो अंग्रेजों से बहुत आगे हैं। ये साल चल रहा है 2081। ये बुजुर्ग से पूछना कभी, जिस दिन ये राजा बना, उसी दिन से सालों की गणना शुरू हुई। तिथि ये चौदस पुणवासी उसी दिन से शुरू हुई। भाई राजपाट की ताली ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। विक्रमाजीत को राजा बना दिया। अब गुरु गोरखनाथ के साथ भरतरी उज्जैन से चले और आपके अलवर जिले के सरिस्का के जंगल में आके बाबा ने जोग लिया और बाबा की आज वहां समाधि भी है। शायद गए होंगे, नहीं गए हो? गए हो? बोलो भरतरी बाबा की। ये उसी भरतरी की कहानी आपको मैंने सुनाई, जिसके नाम से अलवर जिला दुनिया में पहचाना जाता है। अमित चौधरी ने चिमटा ठाया। हाय, अमित चौधरी ने चिमटा ठाया, अमित चौधरी ने चिमटा ठाया। गोरख राह बता दे। अरे सांग भरतरी का खत्म होया।